ढाई तीन मंजिली कोठी आधे किले में गए, पूरा महल। अर वो छोरा गेट आगे छोड़ते भाज गया, बोल्या, "मेरी मम्मी मारेगी।" माँ यो सौदा समझ में ना आया, मन्ने रुक के दिए रे माँ, कौन है भाई कोई? भीतर तै एक बूढ़े की आवाज आई। बूढ़्या की बताऊं आज के बिरान माटी हो रही है, सच्चाई। न्यू बोल्या, "रे कौन से खुले पड़े सैं?" मैं भीतर गया, न्यू बोल्या, "रे कौन सा है भाई?" एक बार गोडा लाके बैठा कर दे, बैठा कोन्या होया जाता। अरे कलावड़िए, मखा हाँ जी। कलावड़िया है? मखा हाँ। पिछाण्या? मखा ना। अरे आज तै 50 साल पहले तू बालक सा था, तेरी रागनी सुणन आया करता। तारे में, ओहो, ताऊ तारे लालटेन लेके आया करता। मखा, बोल्या, हाँ। ओहो, यो दिन, या कोठी किसकी है? बोल्या, म्हारी। अर तू मखा आड़ै छप्पर में गेर राख्या? बोल्या, अरे न्यू एक बार बैठा कर, फिर बताऊंगा तन्ने। क्या कहा? ए रे गई जवानी, आया बुढ़ापा। अरे सिर चढ़गी करड़ाई। ओए गई जवानी आया बुढ़ापा, सिर चढ़गी करड़ाई। गोडा लागे बैठा कर दे, कुण सा सै मेरे भाई। गई जवानी आया बुढ़ापा, सिर चढ़गी करड़ाई। ओ गोडा लागे बैठा कर दे, कुण सा सै मेरे भाई। मखा ताऊ यो पोता तेरा ए था? बोल्या, हाँ मेरा ए। मखा यो क्यों भाज गया फिर? बोल्या, यो अपणी माँ तै डरता भाज गया, कदे कुणबा छोह म्ह आवै। मैं समझ गया, मखा ओहो, हालत खराब हो रही है बूढ़े के। बोल्या, खराब नहीं कलावड़िए, मेरा बाप मरया था, 12 साल के नै मन्ने हल पकड़या था। दिन रात कमाया, दादा लखमी के सांग देख्या करता। सांग में गौशाला, धर्मशाला, पाठशाला में जित 2 रुपये, 2 पीसे दिए तो 10 पीसे मिले। दो झोटी, दो बळद, एक गऊ की जाई अर गैल बीरबानी नै दो बालक होए, दो छोरे अर दो छोरी, चार बालक। धर्रा ठा दिया। क्या कहा? मन्ने 12 साल के नै हल पकड़्या। ओ, 12 साल के नै हल पकड़्या। मैं दिन और रात कमाया। दो छोरी, दो छोरे होगे, नहीं बैठ के खाया। फिर कर्मां का फल मिल्या मन्ने, जब फिरी हरि की माया। 2 पीसे का दान करया तै 10 पीसे का पाया। ओ, 2 पीसे का दान करया तै 10 पीसे का पाया। अरे बालक तगड़े करे पढ़ा के, बालक तगड़े करे पढ़ा के। अरे कर दिए ब्याह सगाई, मेरे दो झोटी, दो बैल रहे थे रे, एक गऊ की जाई। गई जवानी आया बुढ़ापा, घर चढ़गी करड़ाई। गोडा ला के बैठा करते। ये मनीष सरपंच मेरे भाई नांद से 500 रुपये और, बड़ा बड़ा धन्यवाद। मखा दो छोरे अर दो छोरी ताऊ। बोला भाई, छोरी तो घर बार की होगी। छोरे, बोला बड्डा अमरीका रह है, छोटा आड़े, या कोठी भी थारी। मखा छोटे छोरे में मोह होया करे। ओ सेवा नहीं करता। ले बोला, रे सेवा कलावड़िए, चाल्या कोन्या जाता, ना तो रेल तले कट जाए, ऐसे कचोद मारे है। मने न्यू कही रे, मने सारी उम्र घी खाया है, जाड्या में 2 सेर चोपड़ दे दो, मने सांस आ जाएगा। ना बोला, टुक्का ना चाब ले, तेरी लाकड़ी तो चाणिया पड़ी, छोटी बोलेगा तो। ऐसे बोल मारे है, क्या कहा? ओए छोटा छोरा न्यू बोल्या। ओए छोटा छोरा न्यू बोल्या। तू म्हारा जिगर छोलेगा, तेरी बड्डे ने बात करा दूं, तेरे वो डाटे खोलेगा। जिसे मिले उसे टूक चाब ले, न कोए की तोलेगा। तेरी पड़ी लाकड़ी चाणी में, इब के छुट्टी बोलेगा। ओ पड़ी लाकड़ी चाणी में, इब के छुट्टी बोलेगा। ये तने कुटुम का खून पी लिया। तने कुटुम का खून पी लिया। अरे कर ले कुछ शर्माई, तने ठोकूंगा मैं, फिर कहेगा कर दी लोग हंसाई। नहीं जवानी आया बुढ़ापा, चढ़ चढ़गी करड़ाई। गोडा ला के बैठा करते, सुन रे भाई। ये संतराम प्रजापत जी मोरखेड़ी से 100 रुपये, बड़ा देना। ये कदम वाल्मीकि जी, उनके नाम से बहन जी ने 100 रुपये इनाम दिए, बड़ा धन्यवाद। भाई लाठरी छोरे ने ले जायो, कई बार का रोवे है। लाल बहादुर शास्त्री, म्हारे पुराने मित्र भाई कसरेटिया, 500 रुपये, बड़ा धन्यवाद। मेरे गवांडी मनी सरपंच साहब, 500 रुपये नाउंड से, बड़ा धन्यवाद। भाई देवेंद्र वाल्मीकि मेरे भाई, 100 रुपये, बड़ा धन्यवाद। ये सुबे सिंह ढिल्लो साहब, जाट सभा नांगलोई डौला से नंगूरिया के पास, हमारे ईटीओ साहब होया करते, उनके भतीजे हवा सिंह ढिल्लो के, सुबे सिंह ढिल्लो और पूर्व प्रधान जाट सभा नांगलोई सोमवीर राठी साहब, हमारे अजीज भापड़ोदे से, और जनरल सेक्रेटरी जाट सभा नांगलोई राजवीर सहरावत साहब, इसी गांव से, मोरखेड़ी से, और पूर्व प्रिंसिपल महेंद्र सिंह सांगवान जोजू कला से। देखो भाई, वहां जाके भी इन्होंने अपने समाज को इकट्ठा किया है। एक बार इन जाट सभा के लिए तालियां जरूर बजाओ भाई। और 1100 रुपये इनाम के देते हैं, बड़ा बड़ा धन्यवाद। फेर मगा बहू को सी नहीं सेवा करती। न बोला, "रे सेवा, अरे बस लेण दे, थोड़ा है।" म्हारे तो भाई इसे घरां की आऊंगी, बेरा ही नहीं था। अरे ओड बड़ा यो महल, ओड बड़ा डेरा बना दिया कमा कमा के। अर देख ले, आज ठाड़ में घेर रख्या हूँ। और बेटे, दुनिया कहती आई इकलावड़िया, बहू तो छोरियां गैल हो ना भाई, जो मेरे जाम कोन्या मेरे, तो पराई जाई कित्ता होंगी। क्या कहा? ये जयकरण जी मोरखेड़ी से 100 रुपये, बड़ा धन्यवाद। ओए इसे घरां की आवेंगी। ओ इसे घरां की आवेंगी। मन्ने पहले मन्ने था बेरा, सेवा करनी दूर बावले, नहीं बसेबा मेरा। बैल की तरियां कमा कमा के ओड बना दिया डेरा। मेरे दो पायां में जगह नहीं, मैं बाहर ठाण में घेरा। ओ, दो पायां में जगह नहीं, मैं बाहर ठाण में घेरा। तेरा घर का ऊँट मटीला हो गया। घर का ऊँट मटीला हो गया। ये जब तै बन्नो ब्याही, छोरियां गैल बहुओं से न्यो दुनिया कहती आई। गई जवानी आया बुढ़ापा, सर चढ़ गई बुढ़ाई। ओ गोडा ला के बैठा कर दे दुल्हे मेरे भाई। मेरे देश की धरती, ओ, मेरे देश की धरती सोना उगले, उगले हीरे मोती। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले, उगले हीरे मोती। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती। ये मिन्नू सरपंच साहब नौंड से हमारे भाई, 500 रुपये और, बड़ा धन्यवाद। रमेश ब्लॉक समिति मोरखेड़ी से 500 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। और ये शील कुमार गुड़गांव से हमारे आदरणीय 5100 रुपये इनाम के देते हैं इस रागनी पे, बड़ा बड़ा धन्यवाद। मेरे सब किमे याद आ गया। खेत में रहा करता जवानी में वो बूढ़ा। मैं नया नया गाउण लग गया था। लख्मी की वो बात याद थी कहीं कहीं से, जो शायद किसे छीदे आदमी के याद पाऊं। न्यू बोला, रे दादा न्यू कहा करता, भीड़ पड़ी में नार मर्द की खास दवाई हो, मेल में टोटा के हो रे। बोला, वा दादा की भी बात फेल होगी, मैं क्यों करे? भाई साहब, रागनी के ना ध्यान हो जाए है, नाम में कम ध्यान रहे। और जब ये रुपया में, उसमें आदमी पिछाणन में कई तो गावणिया ऐसे हैं जो 1100, 5100 रुपये दे दे, वो नंबर ले लेंगे, रो रो आना जाना। मैं नहीं भाई, किसी का जी करे तो दे दो, ना तो भगवान ने बतेरा दे दिया, लंडे खा कमा लेंगे। और जब तक, या की उम्र है 65 साल की, पर भगवान ने अब भी बहुत कुछ दे रखा है, साज से, आवाज से, ताकत से। मैं परमात्मा का बड़ा धन्यवादी हूँ। पर हाँ, एक बात हो जा है, रहत रहा हलवा सौदा। मैं न्यू सोचूं, 5-4 साल, सारी उम्र दुनिया में घूम्या हूँ, 5-4 साल और घूम ले। लोग न्यू सोचे, साले की आड़े समाधि बन जा, जा काट ले मत तो। क्या कहा? मगर ताऊ, ताई तो जीवती होगी। न्यू बोल्या, रै ताई तो नाश करी। सारी उम्र गेल कमाई, बेरा ना मेरी सासू के के हो गया, पाड़ के खाओ। न्यू कहे, बोलूं जब डांगर भी बिलाट लाए तो रुक जाया करे। के पाणी का देश भरया, किते लिकड़ जा, मेरी छाती पर धरया गा, इतना राम भी ना ठामता। इतनी कड़वी बोला, बदल गई बात भाई। और एक बात मैं बताऊं लोगो, नोट कर लियो, बीरबानी बेशक सारी उम्र गेल रहे, छोरा गाबरू होते छोरे के ना बोलेगी, मर्द का साला नहीं लागता। चाहे वो ठीक कहता हो चाहे गलत हो। क्या कहा बूढ़े ने? तेरी ताई के तन्ने राम लाग रहा। ए ताई के तन्ने राम लाग रहा। खमता कोन्या के पाणी का देश भरया, कित लिकड़ जावता कोन्या। सबके बूढ़े काम करे तू, हाथ लावता कोन्या। मेरी छाती पे धरया गया तन्ने राम ठामता कोन्या। ओ मेरी छाती पे धरया गया तन्ने राम ठामता कोन्या। अरे बोलूं सूं जब पाड़ण आवे। तेरा बोलूं सूं जब पाड़ण आवे। तेरी इसी बदलेगी ताई, न तो दादा कह गया भीड़ पड़ी में हो सै वीर दवाई। गई जवानी आया बुढ़ापा, सर चढ़ गई करड़ाई। बैठा करते। जाट सभा रोहतक जनरल सेक्रेटरी साहब कृष्ण पहलवान जी, 2100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। और ये चीफ इंजीनियर साहब ये यशवीर पवार साहब, चीफ इंजीनियर, 1100 रुपये साहब के, बड़े बड़े धन्यवादी साहब के लिए, एक बार तालियां। ये करतारा जी, 100 रुपये भाई, चीफ इंजीनियर साहब, पंचायती राज, बड़ा धन्यवाद। इतने में बहू आई, अरे न्यू रोटी छालने बली बनाई, न्यू बगा के चली गई। ओए होए, मेरी भी आंख्यां में पाणी आ गया रे, वा कोठी, छोरा अमरीका। लोगों, आज से 40-50 साल पहले हमारे समाज ने न्यू भी नहीं बेरा था अक बूढ़ियां का भी कोई अनाथालय हो। घर तै बिगड़ के मन्ने कई ऐसे देखे बूढ़े, दूसरे ठौड़े में, दूसरे पाने में सारी उम्र रह गए। मैं रह गया दूसरी बरादरी में। ओ भला टाइम था, इब ना रहा जा। बालक सा था जब जाट रागनी नी गाया करते, बेइज्जती मान्या करते, घर के लठ मार्या करते, सारे घर था उड़े रहण लग गया। आज नहीं ना कोई किसे के रहे, ना कोई राखे। रोटी मंगाई, बूढ़े के आंख्यां में पाणी आने बोला, देख ले तेरे आगे। दयानंद जी तोमर साहब, 1100 रुपये, बड़ा धन्यवाद। रणजीत उर्फ नाना, चुलाना से हमारे गवांडी, चुलाने भाई इतने सांग हुए हैं, आज भी कहावत है, अक फलाणी तकड़ी बात तो के पाली पाक रहा है। 900 बीघे धरती थी, पक्का चौंतरा उस समय बनवा दिया था अंग्रेजां राज में। एक एक सांगी 6-6 महीने सांग करया था। आज भी कहावत है के तो पाली पाक रहा है। वो चुलाना, 1100 रुपये, बड़ा धन्यवाद। न्यू बोला रे बालक 6-6 फुट के कर दिए, मुंह में तै चीज काढ़ के दे। घी के बारे भरे रहा करते, क्यां के ताला नहीं था। अरे के यो कुणबा न्यू पाला था, कुत्ते की तरियां टूक पड़ेंगे। क्या कहा आखिर में? ओए बूढ़े बारे इसी बनेगी। ओ बूढ़े बारे इसी बनेगी। मेरे ना मन में काला था, मुंह में तै देई चीज काढ़ के नहीं करया टाला था। अरे किम्मे खाओ, किम्मे पियो, न क्याहें के ताला था। कुत्ते की ज्यों टूक पड़ेंगे, के न्यू कुणबा पाल्या था। ओ कुत्ते की ज्यों टूक पड़ेंगे, के न्यू कुणबा पाल्या था। रमेश कुमार कलावड़िया ने, रमेश कुमार कलावड़िया ने या बना रागनी गाई। किमे गलती हो तै बता दियो, कदे पाछे करो बुराई। गई जवानी आया बुढ़ापा, सर चढ़ गी करड़ाई। गोडा लेके बैठा करते पुरसा सर रे भाई। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। एक मिनट साहब, एक मिनट।